मोटकी के लेबा कि छोटकी के लेबा। वाह रे भैया भंसरी वाला वाह। सुन तारा भाई लोग, तू मोटकी के लेबा कि छोटकी के लेबा। अरे भैया भंसरी वाला हम तोरा के लेम देबा त का हाल बा भाई। त आज हम फिर से बात करले बानी भोजपुरी गाना के। त भाई लोग आज के वीडियो नु फिर से खास बनले बानी खाली तोहनी खातिर। तब वीडियो बना के एक ही मकसद बा, आप सभी को दिल से हंसाने के लिए, ना किसी को दिल को ठेस पहुँचाने के लिए। तब वीडियो देखम जा, देखला के बाद भूल जम जा। तब बिना कोनो बकचोदी के नु आज के वीडियो स्टार्ट करतनी। बाह रे तारा बहनी के झांटी में आग लगाओ वाह। पतरकी के लेबा त का रेट देबा। अब सुना भाई लोग, पहले कहलक ह मोटकी के लेबा कि छोटकी के लेबा, अब कहता पतरकी के लेबा त का रेट लेबा। अरे भैया पटक पेलम तोहरे के। मोटकी के लेबा कि छोटकी के लेबा। सार बुझू छुनर तारा कहनिया नु कि ना मोटकी चाहिए आना छोटकी चाहिए, हम तहरा के ले। हम अगर तू रेडी बारा तो द, हाँ बड़ी ले के मन कहता। लेकिन एक बात कहता नहीं, हम मोटकी के छोटकी के ना लेम तो 500 रुपया देम आ देबे तो दे, हम खोल के रेडी बानी। पतरकी के लेबा त का रेट देबा। ए भाई लोग, इस सरवा नु लात के देवता बा, बात के ना मानी। ई कहावत सुनले बारा, हम कितना बेर कहतानी आना मोटकी के लेम आना छोटकी के लेम आना पतरकी के लेम, हम तोरा के लेम। अगर तू देवला रेडी बारे तो दे, आना देबे तो बन कर बहन चोद बकचोदी मत कर। अगर पटा के पेल देम नु तो हक देबो। चढ़ल जवानी मजाया के ले। अच्छा बाकी चढ़ल जवानी आ के मजा ले ला। ए भौजी हमारा पता बानू कि मजा तो लेम, लेकिन तोरा नु बहुते दुखाई। काहे ना दुखाई ना तो मजा नहीं, काहे कि हम बहुत पतला बा आ तोर तब फैलल रही। तब फैलल में पतला जाए नु तब फैलल के कुछ रही आ पतरका तो सारा बा रो के रह दे। हाय दादा कितना पातर बा, ओइसे हम ना लेम। चढ़ल जवानी मजाया के ले। आ पटक ना पेल द भौजी भौसरी वाली। जब हम कहत तानी कि हम ना लेम, हम पातर बा तो देवला काला खजुआ तरबे। अच्छा रुक, देवला कहत न बारे तो हम अच्छा सुन तो काम करता। जब तू देवला रेडी बारे तो हम बड़का बाबू के भेज तानी और उनका के दे दिए। उनका नु बड़ी ले के मन करता, लेकिन अगर पेलिए नु तो मुतिहे ना। 100 रुपया दे के तू खेला। वाह रे भैया भंसरी वाला वाह। का बात कहता कि संवरकी के 100 रुपया दे के तू खेल। वाह रे वाह। ए भैया जी तो हम खेलम ना, संवरकी के पेलम। ऐसे कि सावन माल हमारा बहुते पसंद बा, लेकिन तू मोटका छोटका पतरकी कहला नु तो ऐसे कहनी है काहे कि में मजा ना हो। लेकिन संवरकी में मजा ऐसे होई कि संवरकी के कोनो चटले ना होई। ए सरौ झांटी में के ढील तारा पता होके चाही कि जो नाचे आला नु तो नचनिए रहेला। ई ना कि तहार मेहरारू रहेला नु कोने पटा के पेल दी। सार बुढ़ छुछुनर आइल बड़ू नाचे नचनिया हो भाग भंसरी वाला। हाँ ई बात तो बिल्कुल सही कहला है कि कोनो के कनिया नइखे बनल। हाँ तो तू पटा के अगर चटल चाह तारा उठला नु तो चाट सकता, लेकिन ऐसे मत कह कि आल बड़ू नाचे तो नचनिया हो। काहे कि सबके पता बा नु कि जो नाचे आल ऑर्केस्ट्रा में नु उ नचनिया रहेला, नचनिया रहेला। ई ना कि तार बही रहेला कि कोनो पटा के पेल दी। का कहत तारा कि सकल बोलमुआ के टोपी से। अरे भैया भंसरी वाला तार कहे के मतलब का बा हो कि सकल बोलमुआ के टोपी से भौजी का करो अब गणिया तोपलो का। वाह रे तारा बहनी के गाड़ी पे केरा के लंड से मारो वाह। अपना ढोरी के खोपी तोप छौरी। सुन तारा भाई लोग का सरवा गाना गईले बा कि सकल बलमुआ के टोपी से अपना ढोरी के खोपी तोप छौरी। अरे भैया भंसरी वाला हम तो कहती भौजी के ढोरिया नु माटी से भर दे कि कोनो खोदे लागे। ए भैया तू सकल बलमुआ के नाम मत ल, काहे कि सकल बलमुआ के नु बहुत ओकरा के बहुत लंबा केला बा और गलती से साथ आ गाने पेल दिन अटकले रह जाई। सारा बुढ़ छो सुना एगो सकल बलमा के टोपी से काहे ए छाता कहते नु कि गुरु रंगीला के टोपी से झाँप तो सुन के नु बड़ी मजा आई। अब देखा भाई लोग ए गाना से हमरा कोनो दिक्कत नहीं खे, लेकिन जैसे भाई
एगो हम बात से दिक्कत वजह से भैया कहत तानू कि शक्कर बलमा के टोपी से ढोरी के खोप मतलब जन छेद बा उ तोप छौरी त ढोरी पर सुनला के बाद में हम तो कहत तानी कि भौजी के अरे भौजी के पेलन तो भैया का हो मैं दुनू का कोनो पटा के पेल दे। तो बस भाई आज के वीडियो यही पर बा। वीडियो अच्छा लगे तो लाइक करम, शेयर करम और कमेंट करम। आ तनी से एक बात बता दी भाई कि हम जितना वीडियो बनाओ तानी ये सब तोनी खाली हंसावे खातिर बा। आ तनी से हाथ जोड़ के रिक्वेस्ट बा कि हमरा कोनो भी वीडियो के तोनी दिल दिमाग पर मत लिया लोगन, बस तोनी देखिए लोगन आ देख के भूल जाए लोगन आ भाई के सपोर्ट कर। तो फिर से मिलते हैं नेक्स्ट वीडियो में, जब तक के लिए बाय।